राम राम भाई और बहनों, मीनू परमार आप ब्लॉग चैनल माते स्वागत है सा। बोली जय दशा माँ। तो आज दशा माँ रा व्रत चले रिया है, तो मैं आया हूँ दशा माँ री पूजा अर्चना कराण वास्ते। मारे जेठ जी रे घरे बैठा है दशा माँ, और वटे 10 दिन पूजा अर्चना कथा सब वेला। तो देखो, मैं भी व्रत राखूँ दशा माँ रा, मारा 5 साल पूर्ण वे रिया है, इन वास्ते दशा माँ री पूजा अर्चना कर दी मैं भी, और आरती भी कर दी। आरती बीजी कर करान लास्ट में कथा जो करो, कथा करी, कथा बीजी कर करान देखो मधु कथा हुणे री और मैं कथा करे री। मैं काकी जेठूती रे दोयों री व्रत है और दोई जणे आपस में एक दूजे ने कथा कहिया करो और आरती बीजी भी दोई जणे करिया करो। तो देखो, दशा माँ रा व्रत अपर राजस्थान में, गुजरात में ज्यादा प्रचलित है और सभी जणा धूमधाम हूँ दशा माँ ने बिठावे, 10 दिन पूजा अर्चना करे, कथा करे, पछे वणा ने जो तालाब वे वणा में विसर्जन करे। तो देखो, पछे मोरे तो आज पाबूजी रे प्रसाद बनावणो प्लान। तो पाबूजी रे प्रसाद बनावण वास्ते मैं देखो पाबूजी है जो नारप माते बैठा है, वटे मैं जाऊँला। तो मैं आज सामान सब लेर आ गया और ए है मारे जेठ जी रे घर रा शेर। तो देखो मारे जेठ जी रे घरे तीन चार शेर है एड़ा। और केरे केरे घर में एड़ा शेर है और कमेंट में जरूर लिखजो सा। और शेर केड़ा लड़ीजे रिया देखो, माँ बेटो आपस रे मोय। तो देखो वणने बाद में शेर लड़ीजिया, पछे मो सामान देखियो के काई है काई नी, कमी तो नी है कोई सामान री। पछे बैठा टैक्सी रे मोय, टैक्सी रे मोय बैठन गया मैं पाबूजी नारप रे माते। नारप रे माते जा अन वटे पहला सब हूँ पहला मंदिर में गया देखो, और कितो मस्त नजारो लागे रियो है। एकदम what वृक्ष केड़ा होयोड़ा है, अणन के what वृक्ष यानी बड़ी बड़ी जटाओं वाला। पछे पाबूजी देखो अटे मंदिर है और अटे पाबूजी तस्वीर भी लगायोड़ी है। सभी जणा पहला हाथ जोड़िया पाबूजी मंदिर में, हाथ बीजा जोड़ जोड़ान पछे देखो पाबूजी मंदिर में गया मोय, पछे बनायो चूल्हो। ये देखो मारी जेठोणी चूल्हो बनावे री है, लेकिन चूल्हो सही नी बण रियो है, क्योंकि वो होमी चूल्हो बण्यो उर माते पड़ियो है ड्रम, ड्रम में पड़ियो है भरियोड़ो पानी। मैं भी थोड़ी कोशिश करी, थोड़ो धरन धक्को देरायो, लेकिन धक्को सही लागो, गलत लागो, हसे री है। पछे देखो, ए लारे वेवण जी ऊबा है, खुशबू मधु ऊबी है और सभी जणा ऊबा है और देखे रिया है चूल्हो कीकर बणे आज अन कीकर नी, के चूल्हे वगैर तो आपे आज प्रसाद बनाओ केर माते। और गैस तो है अटे, लेकिन तो भी चूल्हे माते मोने आज बनाणो होतो और तो भी लगभग कोशिश करने बाद देखो बणी ज गियो। पछे मार जेठोणी लेन आया लकड़ियों, ए देखो लकड़ियों लाता केड़ा ठम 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 आवे री। मारी जेठोणी लावे री करपा, करपा देखो, करपा ने मैं हिंदी में के लकड़ी और मैं को लकड़ियों और करपा को जालोरी भाषा रे मोय। लकड़ियों लाया और लकड़ियों पछे तोड़ी, लकड़ियों तोड़ी ना जी घाली चूल्हा रे मोय। पछे गया दूजोड़ियो खने, देखो ए काटे री है मिर्चों, और मैं भी देखो मैं मिर्चो नी काटियो, देख लो लसण छोले रियो। क्यों? मिर्चो परी लागे, मैं यो नी कहियो भाई मिर्चो लाग जाए, ए के केरे, मैं के थोरा हाथों रे बीजो केरे। तो वेवण जी ने बेराया आया मळवा ने बेराया दळवा, देखो केड़ी लसण छोले री आए। हाँ, तो ए बैठा मधु ने वेवण जी लसण छोले और सभी देरोण जेठोणी देखो मिलजुल काम करियो और प्रसादी बनावणी पूरी तैयारी करी। सभी आप आप रो काम आपस में वोट दियो। क्यों वोटियो के यू वोटियो के फटाफट आप काम निवड़ जावे। तो देखो कई चूल्हो बनायो, कई लकड़ियों घाली चूल्हा में, कई आग बाली, कई देसकी रखी, कई पानी घालियो, कई आटो मोलियो, कई मिर्चो काटी, तो कई दाल छमकी, कई चूरमो बनायो, कई भजन गाया मार जेड़ो। तो देखो, पछे भजन देखो, अजे तक भजन मंडली भजन गावे री है। मारा भी भजन वोने पसंद आया और वणो रा भजन मने पसंद आया, क्योंकि भजन केड़ा भी हो, लेकिन भगवान रो नाम तो सबों ने प्रिय वेणो चाहिए। तो देखो, भजन आजकल बहुत, मतलब, लेडीज भी गावे, जेंट्स करती आजकल लेडीज ज्यादा गावण ढूकी है भजन की। पहला तो कहता भजनी मनक है, लेकिन हमें तो घर घर बेरो भजनी है। तो देखो, पछे हेक्या रोटा, रोटा देखो चूल्हा माथे कितना बढ़िया लागे रिया है, कितना स्वादिष्ट लागे रिया है और कितना, मतलब, एकदम चूल्हा माथे एड़ा बढ़िया रोटा अन दाल अन कटी गोमो में जान बढ़िया जेड़ा चूल्हो बिणा अन एड़ा पे रोटा, दाल, चूरमा एड़ा बनाओ तो अपोरे बच्चों ने भी पसंद आवे और अपों ने भी पसंद आवे। अपोरे राजस्थानी जो संस्कृति है, वणती अपे जुड़ियोड़ा रा, अपोरे मंदिरों ती जुड़ियोड़ा रा, भगवान ने भोग कीकर लागे, बच्चा भी हीके। और पहला अपोरा जो पूर्वज होता, अपोरा बडेरा होता, वणा वे कीकर करता, ज्यों ज्यों अपे करो तो अपोरी जो पारिवारिक जो संस्कृति है, अपोरी राजस्थानी धरोहर है, जब आ जुड़ियोड़ी रे। और देखो दाल देखो चूल्हा रे माथे केड़ी बढ़िया बनी है। अन हमें तो आजकल केर माथे अवन में दाल बनावे कोई, न कोई कुकर में बनावे, न कोई वण में इलेक्ट्रॉनिक गैस माथे बनावे, न तो सा चूल्हा री दाल तो सब बढ़िया होया करे। हमें तो सा इत्ता चूल्हा रिया ही नी है, क्योंकि घर घर गैस हो गया है। तो देखो गैस करती चूल्हा माथे पे खाणो बनाओ, वो सब बढ़िया वे, स्वादिष्ट वे। और नजारो कितो मस्त है मिंदर रो। और ए मारी जेठाणी ऊबा है तो ए जेठाणी मारे ऊबा है तो ए काई के जको रोटा हेके रिया है। और अठे मैं देखो कथा शुरू हेगी है। ए महाराज सा है अठे मिंदर माथे नारप नाडी माथे भजन कीर्तन करे और शिव पुराण री कथा करे, बहुत अच्छी कथा करे। और मने देखो कथा होबळण नो शौक है, इन वास्ते मैं तो मारे अठे बैठी बैठी कथा हुणूं महाराज खने। और ये बच्चा भी टाबरिया भी बैठा है खने खेले रिया उमांश। और ये देखो अजे तक रोटा नी हुआ, कड़ालिया में आटा मोलिया तो रोटा अजे रोटा करे री है। वीडियो चालू होयो जण करन ढूकी थी, एंड हो जिते रोटा ही करे मन लागे लुगायो। तो देखो मैं भी बीचे बीचे उठ जाऊं, क्योंकि भाई सा अपों एक जगह बेन काम नी हुए। अपो तो देखो फिरतन वाला हो, तो अपे तो देखो फिरण वाला हो, जको अपे तो फिरोला। ये फिर फिरान पछे काम करोला। कढ़ाई रे मोय ऊंधा गोडा घाल, मारी जेठाणी केड़ा बढ़िया रोटा करे। देखो, परात रा रोटा तो खादोड़ा है, खादोड़ा है कि नी खादोड़ा है? तगारा रे मोय आटो मोलियो रोटा खादोड़ा भाई, लेकिन कढ़ाई रे मोय मोलियो आटा रोटा नी खादोड़ा भाई। तो देखो, पहली बार कढ़ाई रे मोय आटो मोल देखो रोटा बनाया है सा, केड़ाक लागे आपने कमेंट में जरूर बताईजो। तो ये देखो अठीने ही रोटा हेके रिया है, वठीने बनावे रिया है, अठीने हेके रिया है। तो देखो यही रोटा हेके रिया है और रोटा चूरमे रा लगभग हिक गया है। उणने बाद रे मोय मैं देखो दाल जान चेक करी, पछे दाल उबाली दाल वा छमक दी, छमक परी ने देखो थोड़ी महाराज सा रे वास्ते अलग निकाल दी कि बावजी है, पछे अपणे टाबरिया बीजा खाया करे तो धूप लागो पुटी, तो महाराज सा रे आपरे पहला हूँ अलग काढ़ दी। और पछे चूरमो बनावण नी तैयारी करी। चूरमो बनावण नी तैयारी करी तो देखो कड़ालियो परे जो कालो कुट हो जाए, ई वास्ते उरी सुरक्षा राखणी जरूरी है। तो मैं लीनो तलिंगो पर राजस्थान में के, तो तलिंगो कीकर देणो? पहला देखो पोटो रण इयो तलिंगो देता, लेकिन अपे तो देखो गीली दोमट मिट्टी हुए, भिंजो देणी, गीली कर देणी, पछे अपे कढ़ाई रे माथे लगा देणी। तो देखो, ओ देखो कढ़ाई रे माथे मिट्टी लगान पछे रखियो कढ़ाइयो चूल्हा रे माथे और मोय नोकियो गुड़। पहला गुड़ ने हागड़ो कूटियो मैं। झीणो झीणो कूट परो। अन पछे देखो थैली रे मोय ज कूटियो गुड़ और घी घालियो कढ़ाई रे मोय। घी घाल परो पछे मैं काई के जको घी गरम होयो पछे नोकियो गुड़। पैत वालो चूरमो देखो घी रे मोय गुड़ नोकणो। गुड़ नोक अन पछे देखो गुड़ ने एकदम पैत रे मोय हिलाणो। देखो बढ़िया जेड़ो पैत रे मोय हिलावे अन बढ़िया जेड़ो गुड़ गरम हो जावे, जणे एकदम गुड़ ने हिलाबो ही करनो, हिलाबो ही करनो, एकदम ए जो डलियों न बीजी ने ए सब भागनी चाहिए। क्यों के एक तार करनो गुड़ ने, जणे पैत वालो चूरमो बने। तो एक तार गुड़ वेला, जणे जा तो पैत वणेला। पैत वणे तो एकदम पैत आकरी आवे ने, जैसे हमें कलर वे चेंज, तो अपने आप गुड़ ऑटोमेटिक गरम वे जे खुशबू आवी गुड़ रे मोय। जणे अपन लागी के सा हमें ओ पैत वण गई है सा। तो ओ देखो खुरपो जो हिलावे रिया, ई खुरपे रे मोय देखो हमें हिलाव हिलाव करे जे गुड़ ऊपर में खुरपा रे चेटेला, अगर काचो वेला तो। और गुड़ एकदम लाल पैत बन जाए ने, जण एकदम खुरपा रे चेटणो बंद वे जाएला। एक तार गुड़ हो जावेला, एक भी गोंठ नी रहेला मोय। और देखो, मैं कोशिश तो करी है बनावणे अच्छो, लेकिन अच्छो बणियो कि नी बणियो, ए मारे देराणी जेठाणी जाणे। लारा ती भूंडी करे, भाई, ये चूरमो बनावणी पंचायती करी, भाई, सही तो को बणियो नी, काचो रह गयो। हमें रोटा हिक्योड़ा तो चूरमो काचो कीकर रह गयो, मने ठा नी पड़ियो। हाँ, तो देखो, उर बाद रे मोय पछे देखो पैत एकदम आकरी, घणी आकरी लो तो पछे मन में खारी गुटकी आवे, घणी आकरी नी लेणी, मतलब थोड़ी थोड़ी हल्की सी लाल लाल कलर री वेवा देणी पैत। और पछे उ पैत ने नीचे ले परी। देखो मोय रोटा जो पीस्योड़ा हुवे तो और या चूरियोड़ा हुवे रोटा एकदम भोंगियोड़ा हुवे, तो वे ने पैतरे मोय घालना। पछे एक तार कर हगड़ो चूरमा ने हिला देणो। तो मैं तीनों ही देरोणी जेठोणी मिल परी अन चूरमा ने हलायो हगड़ो। हलायो जण देखो चूरमो बन गयो एक तार। तो देखो यो एकदम मतलब जो रोटा चूरियोड़ो पीस्योड़ो वे, वे रोटा एकदम ईरे मोय घालना है। ईरे मोय घाल अन पछे बढ़िया जेड़ो चूरमो तैयार वेला। तो देखो ए कढ़ाई हिलतो जण मैं यान कहे थे दोई हाथों पकड़ो अन मूं हिलाऊं, क्योंकि देखो ए हिलाए सवा तो देखो चूरमो मिक्स नी हुवे। और आप लोगों रे किरे किरे रोटो और चूरमो खादोड़ो है, कमेंट में जरूर जरूर लिखजो सा। और के के नी खादो है तो देखो मैं बनायो और आप जीम लीजो, पछे मने ओळबो मत देजो के थे चूरमो बनायो मीनू जी और मैं नी खायो। तो देखो चूरमो एकदम बन गयो, बढ़िया जेड़ो तैयार हो। और दाल भी तैयार होगी और मैं चूरमो भी तैयार हो गयो। और मिर्चो मैं गैस माथे तल दी थी पहला ही, मिर्चो रो वीडियो लियो कोनी तलते रो। तो देखो वीडियो बहुत लंबो वे रियो, तो ई वास्ते मैं थोड़ो शॉर्ट शॉर्ट वीडियो लीनो। पछे देखो चूरमो बण बणान तैयार होयो, जण चूरमो रख दियो मोय, पहला लगा दियो पाबूजी बावजी ने धूप। तो देखो धूप लगायो पाबूजी बावसी ने, और पछे देखो मो सबई आप आप रे मुंडा ने धूप लगायो। पहला पाबूजी बावसी लगायो, क्योंकि पाबूजी बावसी ने प्रसाद करी तो पहला वणो ने लगाणो जरूरी हुवे। पछे महाराज सा रे अलग काढ़ियो, पछे मो खुद रे मुंडे। देखो दाल बन गई खने और चूरमो भी बन गयो। पछे मैं थोड़ी पंचायती ठोक दी, कि पंचायती ठोकणी तो भाई जरूरी वे, थोड़ी घणी तो करनी पड़े भाई, क्योंकि लुगाई रो काम ही पंचायती करणो ही है, बीजो काम ही भगवान कोई दियो कोनी। बस देखो चूरमो एकदम एक तार बन गयो और पछे लेन गया मोय चूरमो और दाल भी पाछी चूल्हा माथे रख दी, ताकि दाल रोटा हीजे जिते गरम रहे, ठंडी नी होवे। तो देखो दाल एकदम वेरी है और धुआं आवे ओकर मोय। चूल्हा माथे रोटी कुण कुण करे, कुण कुण चूल्हा माथे रोटी नी करे, वो कमेंट में जरूर लिखजो। और पछे गी मैं मधु रे होमी कैमरा लेन मधु ऊपर काटती थी कोंदा और नींबू, क्योंकि दाल रोटो रे मोय कोंदा नींबू नी वे जिते कोई मतलब नी, कोई स्वाद नी है, क्योंकि कोंदा नींबू वेणो जरूरी है। मारे काके होरो जी है, देखो सा, और ए महाराज सा है, ए लारे भाई साहब बैठा है, और देखो खाणो बन गयो है, और खाणो जीमे रे, ए मारा हाउजी है, देखो खाणो हेंगो ने पुरसे रिया है, इतनी जे आया कोनी था, हमें आया है तो ए खाणो पुरसे रिया है, ए लारे अरुणा जी उबा है, यार फेस बराबर आयो कोनी है। और अरुणा जी मने ओळबो देजो मती के वीडियो लेवा आलो लीनो, मैं नी लीना पूरा वीडियो। तो देखो उरे बाद रे मोय देखो सबो नी हाउजी मारे सबो नी रोटी जो पुरसे वे ए ज पुरसे के मोरे रीत है, सब मोटो होया करे ने वो खाणो घालिया करे। तो देखो सा ए हेंग मोटा है और खाणो घाले रिया हेंगो नी। आ एक राजस्थानी रीत होया करे, जो घर में परिवार में सब मोटो होए वो ज पुरसिया करे। और पछे देखो बच्चा बैठा है, वेवण जी जीमे रिया है, अरुणा जी जीमे रिया है। और ए व्रत है जको व्रत खोले रिया है। पहला जको जको व्रत हता वे व्रत खोले रिया है। मोरे भी व्रत हाले रियो है। उमांश के चाची थोड़ो मारो भी ले लो वीडियो। उमांश अटे हुतो है, आ देवर जी लड़को। और अटे देखो, ए नींबू तोड़े री है छोरियो। ए केरी नींबू वायोड़ा है, चोरी करे री है, मन ठा नी। हमें देख लो, मैं सबूत लाई हूँ। अन ए हिना जी अन मधु नींबू तोड़िया है। और पछे काकसा के नींबू मत तोड़ो, अजे छोटा छोटा है नींबू, इन वास्ते छोरियो पाछी आ गई। ए मार भाई सा है जो जेठ जी लागे, इयो तो इयो मार मासी जी लड़का है, तो इयो भाई भी लागे रिया है। तो इयां ने भजना रो बहुत शौक है, तो ये थोड़ा भजन गावे रिया है। और रोटा देखो, वटों रोटा आटे खन उठ परी ने हमें अटे आन हेकण वास्ते बैठी है सब जणी। तो देखो, वटे तो देखो रोटा हेंग पूरा बिना दे, अटे हमें रोटा हेके रिया है। देखो, कुछ ही हेक्योड़ा पड़िया है और कुछ कच्चा पड़िया है। पछे देखो, सब जण व्रत खोलन ढूका, तो मैं भी पाड़े व्रत खोलन ढूकी। हाउजी जिमावे री है, मैं जिमे री हूँ सा देखो। और ए दोई होमी नणद बाई सा बैठा है, और ए मार जेठूती है, ए मार नणद रा लड़का है, और ए देरोणी है, और वे मोय जेठोणी बैठा है। तो देखो, सभी आरी बारी, जेकेरी बारी होई, जेके पहला खाणो खा लियो। ए मार जेठ जी भी हमें खाणो खावण ने बैठा है, और मधु आपरे पापा रे खने बैठी बात करे री है। और कई टाबरियो नींबू तोड़िया न कई काई कचरा साफ कीधा न कई काई कीना न मंदिर में सफाई भी मो करी, क्योंकि ऊपर मंदिर वे वटे पुजारी एक काई काई करे, पूजा करे, साफ सफाई करे मंदिर री या और कोई दूजो काम। कदी जावो तो योगदान दे देणो मंदिर में। साफ सफाई बहुत राखणी जरूरी वे, क्योंकि आपा ही जावां वण जगह, कोई दूजा जावे नी। तो देखो कुकर में वारी वारी रोटा जीमे, ए मारे मेपसा आ गया। देखो मेपसा भी खाणो जीमे रिया है। ए मारे जेठ जी लड़को है महिपाल जी, और यो भी खाणो खादो। और हिना जी देखो पंचायती रे मोय हिना जी लारे नी रे, देखो धके बैठा है पंचायती करवा। हमें काई करे रिया थोने ठा है, चूरमो खादो, प्रसाद जो बणायोड़ी बावसी वा खादी, रोटी बीजी जीमी। हमें हेंगो ही रोटी जीम ली हो। हमें ए काई करे रिया, वोटा वोटी करे रिया। जो चूरमो वसियो न प्रसाद रो, तो थोड़ो सा बावसियां ने दीदो के अटे कोई वेर आवी तो जीमी। थोड़ा थोड़ा आपरे टिप्पण हेंग लेन आया था, जको घरे रिया न मारा मेंबर, उंवर वास्ते मैं घरे लेन आया हूँ। क्यों लावणो जरूरी हुए। क्यों मैं जीमो लारे जो मारा जेंट्स है, सब जेंट्स नी आया, सभी बच्चा भी नी आया, कुछ बच्चा स्कूल गयोड़ा था, ये वास्ते वणोर सबोरी मो घरे खाणो लेन आए। तो देखो आज री पार्टी मो केड़ी किनी, केड़ी नी किनी, और धूप केड़ो लगायो, चूल्हो केड़ो बणायो, रोटा केड़ा बणिया, चूरमो केड़ो बणियो, दाल केड़ी बणी, तो सब बताईजो आप कमेंट रे माध्यम हूँ। पछे मैं जो कंकोड़ा होवे नी, वे कंकोड़ा तोड़ण वास्ते गी परी। देखो, ए देखो, कंकोड़ा किरे किरे खादोड़ा है। राजस्थान में कंकोड़ा बहुत मतलब लोग जीमे और आ हाड वास्ते कंकोड़ा सही रे और एकदम अच्छा रे। तो ये मैं थोड़ा कंकोड़ा तोड़ दिया, पछे हीलो मार दियो कि आओ कनी ओ जाणो है, जण मैं बैठ गया टैक्सी रे मोय। और देखो खेत रो लोकेशन कितो बढ़िया लागे रियो हरियाली रे मोय। ए सब जणा जिता आया था जिता टैक्सी रे मोय बेरान पाछा घरे यान सही सलामत छोड़ दिया। देखो ये मारे जेठोनी देखो केड़ो देखो, हो हो हो।